आवो सब मिल आवो गावो चौथा सब मिल सब मिल आवो गावो बजावो मृदंग सब मिल आवो सब मिल आवो सब मिल आवो गावो बजावो मृदंग आजा हमारे ललना जो बरस गाठ सब मिल आवो सब मिल आवो सब मिल आवो कनक थाल भर भर मुक्ता फल ले ले न्योछावर कर बाबो सब मिल आवो गावो बजावो मृदंग सब मिल आवो सब मिल कनक तार कनक तार कनक तार भरे मुक्ता फले ले न्योछावरे कारवावो रे सब मिल आवो गावो बजावो मृदंग आजा हमर लाला झुकी बरस गाठ सब मिल आवो सब मिल आवो सब मिल आवो नव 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 पल्लव बंदन माला बार बार बंदावन नव नव पल्लव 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 बंधन माला
नव नव पल्लव बंधन माला द्वार द्वार बनाओ नव नव पल्लव नव नव पल्लव नव आनंद घन आनंद घन प्रभु को जन्म सुहावनो सब मिलया वो गावो बजा आज हमारे ललन जो बरस गाठ सब मिलया वो सब मिलया आनंद गान आनंद गान आनंद गाना प्रभु को जन्म सुनाता ही लाग्यो सुयस सुहावनो लाग्यो सुयस सुहावनो मिल आवो गावो जाओ प्रदान अद हमारे ललन जोगी बरस गाठ मिल आओ तब मिल आओ तब मिल आओ सब मिलया गावो बजावो सब मिलया वो सब मिलया वो सब मिलया गावो बजावो आवो गावो बजाओ प्रदान आवो गावो गमराओ प्रदान अज हमारे ललन जोगी बरस गाठ मिल आओ सब मिल आओ सब मिल आओ सब मिल आओ श्री वल्लभाधीश की जय शयनो प्रेंखवर्यंका शयनो शयनो प्रेंखवर्यंक शयनो क्षणं प्रकटया प्रेमाय नो चिरविरहतापहर मतिरुचिरमीक्षणं प्रकटय प्रेम
त्वर द्विज पंक्ते मतिललितानि हसितानि तव वीक्षय गायकीनाम तनुतर द्विज पंक्ति मतिललितानि हसितानि तव वीक्ष्य गायकीना अवदधिपर में तदासया संभाव जीवितं तावकी नाम यदवदि परमेत दासया संभव जीवितं तावकी आतो कथाव पोषितव राजते त्रसितु मद मानिनी मान हरणौ तोकताव पोषितव राजते रसितु मद मानिनी मान हरणौ भाविका में निज गोपिका भाव करणौ अग्रिमे वयसि किमु भाविका में निज गोपिका भाव करणौ ब्रज युवती हृदय कनक आचनारूढमुत्सुकं तव चरणयुगलम् या ब्रज युवती हृदय कनक आचला नारूढु मुत्सुकं तव शरणयुगलं याते नमोरु नमन व्यास भिवनाथ सपदि कुरुते मृदुल मृदुलौ नाथ सपदि कुरुते मृदुल मृदुलम् अधिगोरोचना तिलकमर्दकोद्ग्रदित विविधमणिमुक्ता फलविरचितम् अधिगोरोचना तिलकमल प्रोग्रथित विविधमणिमुक्ता फलविरचितं या भूषणं राजते मुक्ततामृतभार शयति वदनेन्दुरसितं भूषणो राजते मृक्ततामृतभरस्य यदि वदने रचितं प्रोतटे मातृरचिताञ्जन बिन्दुरति शयति शोभयाद्रग दोषमपनयनं
मृतते मातृरचिताञ्जन बिन्दुरति सहित शोभया दुग्धोष मपनयनौ आस्मरधनुषि मधुपि पण्डिराज इव राज ते प्रणयी सुख मुपनयनौ स्मरधनुषि मधुपि वल्लिराज इव राजते प्रणयी सुख मुपनयनौ वचन रचनोदारहाज सहजस्मिता व्रतचैरार्थे भार मपनयनौ कनरसनोदारहास जस्मिता ऋतचयेरान्ति भरमप नयनौ आपालय सदा स्मानस्मतीया त्रिपिट्ठलेश निजदास्य मुपनयनौ पालय सदा स्मानस्मदीय श्रीविठ्ठले निजदास्य मुपनयनौ शृङ्खपर्यङ्कशयनौ शृङ्खपर्यङ्कशयनौ प्रेक्षपर्यङ्क शयनौ प्रेक्षपर्यङ्क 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 शयनौ अपने बाल गोपाल रानी धुयपने बाल गोपाल रानी जो अपने बाल गोपाल हृदय अपने बाल हृदय पालने पालने झुलावे अपने बाल गोपाल रानी जो पालने झुलावे अपने बाल गोपाल झुलावो अपने बाल बारंबार निहारी कमल मुख प्रमुदित मंगल गावे रानी जो पालने झुलावे बार बार तिहारे कमल मुख प्रमुदित मंगल गावे आपने बाल गोपाल झूला आपने बाल लटकन भाल प्रकुटी मची बिंदु का कठुला कंठ बना लटकन बाल ब्रकोटी गारी लटकन बाल ब्रकोटी कंठुला कंठ मनावे या सदमाखन मधुसानी अधिक रुचि अंगुरिन करके चटावे अपने बाल गोपाल रानी सदमक्कन मधु सानी दयाधिक रुचि अंगुरीन करके जड़ावे पालने झुलावे कबहू का सुरंग खिलौना ले ले नाना बात खिलावे कबहू का सुरंग खिलौना ले ले
नाना भ्रांति खिलावे यहाँ देखी देखी मुस्काय सावरो देख देख मुस्काय सावरो दे दतिया दर्शावे रानी जो पालने झुलावे देखी देखी मुस्काई सावरो देखी देखी मुस्काई सावरो हे द्वतिया दर्शावे हे होते द्वतिया दर्शावे अपने लाल जो झुलावे यहाँ सादर कुमुद सादर कुमुद चकोर चंद जो रूप सुधारस पावे आसादर कुमुद चकोर चंदन जो रूप सुधारस प्यावे छत्रभुज प्रभु गिरिधर लाल को छत्रभुज प्रभु गिरिधर लाल को हस हस ओ हस हस कौशल गावे रानी रू पालने झुलावे हे छत्रभुज प्रभु गिरिधर लाल को हंसी हंसी कंठ लगावे हंसी हंसी कंठ लगावे रानी जो पालने झुलावे अपने बाल गोपाल रानी जो पालने झुलावे अपने बाल अपने बाल गोपाल रानी जो हो पालने झुलावे अपने लाल अपने लाल अपने लाल हे दूलो पालने नंदनंदा हे दूलो पालने नंदना दूलो पालने नंदनंदा दूलो पालने नंदना ए खम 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 सूरा बाजे खम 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 सूरा बाजे मन में अति आनंदा दूलो पालने नंदनोदा खब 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 चूरा बादे खब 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 चूरा बादे मन में अति आनंदा झूलो पालने नंदना ए ठो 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 गुगरु बाजे ठो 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 गुगरु बाजे तनन तनन सी मौसी टो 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 गुगरु बाजे तनन तनन सी बंदी टो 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 गुगरु बाजे टो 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 गुगरु बाजे तनन तनन सी बंदी ननकटाक तलावत गिरिधर नैन ओ नैन ए नैन कटाक तलावत गिरिधर मंद मंद मुख हसी दूलो पालने नंदनंदा
પાલને નંદનોદા એ ખટ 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 એ ખટ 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 લકુટી બાજે ખટ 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 લકુટી બાજે ચટક ચટક બાજે સુટકી ખટ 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 લકુટી બાજે ખટ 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 લકુટી બાજે ચટક ચટક બાજે છૂટકી એ નૈન કડાકર એ નંદ મહાર ઘર શોભાની રખત નંદ મહાર ઘર શોભાની રખત મોહન હલો આ મોહન મન में અટકી ઝૂલો પાલને નંદનોદા નંદ મહાર ઘર શોભાની રખત નંદ મહાર ઘર શોભાની રખત મોહન મન में અટકી ઝૂલો પાલને નંદનોદા એ કુહ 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 કિલ બોલે આ કુહ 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 કિલ બોલે વનન વનન બોલે ભોરા કોહ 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 કોકિલ બોલે કોહ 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 કોકિલ બોલે જનન જનન બોલે બોરા એ એ પી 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 બપૈયા બોલે પી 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 બપૈયા બોલે સંગ કે સુર દોરા ઝૂલો પાલને નંદનંદા પી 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 પપૈયા બોલે પી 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 પપૈયા બોલે સંગીતે સુર દોરા ઝૂલો પાલને નંદનોદા એ દુ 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 જુન જુન બાજે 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 એ દુ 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 જુન જુન બાજે બિરક બિરક બિર બિરકી જો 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 જુન જુન બાજે જો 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 જુન જુન બાજે ફિરક ફિરક બિરે ફિરકી એ ગુડ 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 ગુડકી બાજે ગુડ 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 ગુડકી બાજે પ્રેમ મદન મન નિરકી ઝૂલો પાલને નંદનંદા એ ગુડે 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 કી બાજે ગુડે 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 કી બાજે પ્રેમ મગન મન નિરખી ઝૂલો પાલને નંદનોદા એ ઢો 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 ઢોલક બાજે ગુણન ગુણન ગુણ ગાવે ડો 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 ઢોલક બાજે ડો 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 ઢોલક બાજે ગુનન ગુનન ગુન ગાવે એ ઢો ઢો ઢોલક બાજે ઢો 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 ઢોલક બાજે ગુણન ગુણન ગુણ ગાવે ગાવે એ ડો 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 ઢોલક બાજે ગુનન ગુનન ગુન ગાવે એ રાધા ગિરધર કી બાની કમર રાધા ગિરધર કી બાની કમર રતિક દાસ બલ જાવે ઝૂલો પાલને નંદનંદા એ રાધા હો એ રાધા ગિરધર કી બાનિક પર રાધા ગિરધર કી બાનિક પર રસિક દાસ બલ જાવે ઝૂલો પાલને નંદનોદા राधा गिरधर की बानिक राधा गिरधर की बानिक पर रसिक दस बल जावे झूलो पालने नंदनौदा ए खम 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 चूरा बाजे खम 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 चूरा बाजे
मन में अति आनंद झूलो पालने नंद नंद એ ઝૂલો એ ઝૂલો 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 પાલને ઝૂલો પાલને ઝૂલો પાલને નંદ નંદ वारी मेरे लटकन पगधारो छतिया वारी मेरे लटकन पगधारो छतिया वारी मेरे लटकन पगधरो छतिया वारी मेरे लटकन पगधरो छतिया यहाँ कमल नैन बाल जाऊ वदना की शोभित नैनी नैनी दूध की ददिया वारी मेरे लटकन पगधरो छतिया कमल नैन की बल जाऊं बदन की शोभित नैनी नैनी दे दूध की दतिया वारी मेरे लटकन पगधरो छतिया यहाँ यह मेरी यह मेरी यह तेरी यह बाबानंद जोगे यह बलभद्र भैया की ताकी को झुलावे तेरो पालना यह मेरी यह तेरी यह बाबानंद जो की यह बलभद्र भैया की यहाँ यहाँ ते चली खार खात पिबता जला परिहरो रुदान हसो मेरे ललना वारी मेरे लटकन पगधरो छतिया यहाँ ते चली खर खात पीबत जल परिहरो रुदन हसो मेरे ललना वारी मेरे लटकन पगधरो छतियारी रूनक झुनक बाजत पे जनिया रूनक झुनक बाजत पे जनिया अलबल कलबल बोलो मृदु बनिया रुनक जुनक रुनक जुनक पग बाजत पे जनिया रुनक झुनक पग बाजत पे जनिया अलबल कलबल बोलो मृदु बनिया रुनक झुनक पग बाजत पे जनिया अलबल कलबल बोलो मृदु बनिया परमानंद प्रभु त्रिभुवन ठाकुर परमानंद प्रभु त्रिभुवन ठाकुर जय झुलावे बाबानंद
झुकिरनिया वारी मेरे लटकन पगदरो छतिया परमानंद परमानंद यहाँ परमानंद प्रभु त्रिभुवन ठाकुर जाय झूलावे बाबा नंद झुकिरनिया वारी मेरे लटकन पगधरो छतिया परमानंद प्रभु त्रिभुवन ठाकुर जाय झूलावे बाबा नंद झुकिरनिया जाय झूलावे बाबा नंद झुकिरनिया वारी मेरे लटकन पगधरो वारी मेरे लटकन वारी मेरे लटकन पगधरो छतिया वारी मेरे लटकन वारी मेरे लटकन वारी मेरे लटकन पगधरो आज नंद राय के आज ब्रज राय के आज आनंद भयो आज नंद राय के आज ब्रज राय के आज आनंद भयो ये हरि है आज नंद गोपी करत कुलाल मंगल चारठयो मंगलदारतयो राते पेरे दोले पहरे नौतन झूमक सारे राती पीरी चोली पहेरे नूतन झूमक सिंदूर मांगा सवारी आज हेलो हेलो रिपीट माखन दूध दयो भर भाजन सकल ग्वाल ले आये माखन दूध दयो भर भाजन सकल ग्वाल ले आये यहाँ बाजत बेनु पखवज महोवर गावत गीता सुहाये हेरी है आज बाजत बेनु पखावज महु परि गावत गीत सुहाये हेरी है आज आरद दो माया कतदाति कुमा कुमा आंगन बादे के हरद दूब यक्षत
दधी कुम कुम हरद दुबय दधी कुम अंगन बाधी गीत हरद दूब हरद या सद परस्पर प्रेम मुदिता मना लाग लाग भुज बीज हे हरि आज हातात परस्पर प्रेम मुदित मन लाग लाग भुज बीज हेरी है आज नंद जाऊ वेद ध्वनि करद मुनि पंच शब्द डम ढोल प्रभु वेद ध्वनि करत मुनि पंच शब्द ढम ढोल अपरमानंद बढ़ो गोकुल में आनंद हृदय कलोल आनंद हृदय कलोल हेरि हे आनंद परमानंद ओ परमानंद बढ़ो गोकुल में आनंद हो आनंद हृदय कलोल हेरी हे आनंद राय आज आनंद राय के आज ब्रज राय के आज आनंद भयो हेरि हे आज आनंद राय आज नंद राय के आज ब्रज राय के आज आनंद भयो हेरी हे आज नंद राय आज नंद राय आज नंद नंद घेरा नंद भयो कन्हैया लाल के हे नंद घेरा नंद भयो कन्हैया लाल की हे आज निको बरसाने से आयो टिको आज निको बरसाने से आयो टिको नंद महर घर ढोटा जायो हे कन्हैया लाल की हे नंद महर घर ढोटा जायो आजनी को आजनी नंद घेरा नंद भयो हे कन्हैया लाल की नंद घेरा नंद भयो हे हो नंद लाल की नंद घेरा नंद भयो हे कन्हैया लाल की हे जवान को हाथी घोड़ा गोपाल की जवान को हाथी घोड़ा बूढ़न गोपाल की जवान को हाथी घोड़ा बूढ़ेन गोपाल की जवान को लाडू पेड़ा बूढ़ेन को लापसी दिन ताक दिन ए बेट ए बेट ए नाचे नाचे नंदलाल नचावे वाकी मैया हे नाचे नाचे नंदलाल नचावे वाकी मैया ए ठुमक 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 पावदर रे कन्हैया नाचे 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 नंदलाल नचावे वाकी मैया नंद लाल नचावे वाकी मैया नाचे नंदलाल नचावे वाकी मैया नाचे नाचे नंद लाल नचावे वाकी मैया हो ना ना ए हरे हरे गोबर भवन लिपाए ए भवन लिपाए भवन लिपाए हरे हरे ये हे हरे हरे गोबर भवन लिपाए ए भवन लिपाए भवन लिपाए जहाँ मोती न चौक फुराए यशोदा मैया जायो ललना
જસોદા મૈયા જાયો લલના એ જાયો લલના એ જાયો લલના ઝુલાયો પલના એ જાયો લલના ઝુલાયો પલના બાજે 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 બધાઈ નંદદા યશોદા મૈયા જાયો એ બેટા એ હિંમતભાઈ ના 500 રૂપિયા ભેટમાં એ મિલનભાઈ ચાચડ રાધે જ્વેલર્સ 500 રૂપિયા ભેટમાં એ ગરધણી વિનુભાઈ 1001 રૂપિયા નંદનો સૌની ભેટમાં બોલો સરદાર કેસલાલ પ્યારે કી. વાહ ખોડભાઈ વાહ જય હો. આજે રે ગોકુલિયામાં નવરંગ નો બતવાગે દો આજરે ગોકુલિયામાં નવરંગનો બતવાગે દો એ વિહરણાયું વાગે રે નંદજીને આંગણે એવી હરણાયો વાગે રે આંગણે એ આયા ને આમ જાવ જો ને હેલો ભેટ એ જીવનભાઈ કીર્તનિયા 500 રૂપિયા નંદમોસન ભેટમાં એ મોહનભાઈ 500 રૂપિયા ભેટમાં હાલો ભેટ બોલો એ પાછી રોકડી દેતા જઈજો 1000 કોના દૂધ ન પીવે વાલો દહીં ન ખાવે દૂધ ન પીવે વાલો દહીં ન ખાવે એ માખણ મિસરીનો એ માખણ મિસરીનો બળો રે ખાવૈયો નાથે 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 નંદલાલ ન થાવે વાકી મૈયા નંદલાલ ન સાવે બાકી મૈયા ગોવિંદભાઈ ના સૌસૈયા ગોવિંદભાઈ ના 500 રૂપિયા નંદમોસન ભેટમાં ઘનશ્યામભાઈ ના 1000 રૂપિયા ભેટમાં ઘનશ્યામભાઈ મેળી કુરજીભાઈ ના 500 નંદમોસન ભેટમાં બાલરુભાઈ ના 500 ભેટમાં હિંમતભાઈ હોળિયા ભલે આવ્યા 500 એના ભેટમાં બહુ સારું લ્યો અરે કલશ ભરીને કાયું બી બ્રજની ભેટ બોલ્યા ચકડી ફરો ને એટલે ભેટ બોલતા જઈયો પછી જ ભરવાની હાલો થવા દો એ કલશ ભરીને યુવા બ્રજની નારદો કલશ ભરીને ઉભા વ્રજની નારદો એવા તોરણિયા બાંધારે નંદજીને આંગણે એવા તોરણિયા બાધારે નંદજીને આંગણે આજે રે ગોકુલિયામાં નવરંગનો વાગે દો અદરે ગોકુલિયામાં નવરંગનો મત વાગે દો ચંદ્રેશ ને શ્વેતાના 500 રૂપિયા ભેટમાં વિજયભાઈ વંડાના 500 રૂપિયા ભેટમાં જયંતિભાઈ સિમરણ 500 ભેટમાં ધારકણી મુકેશભાઈ ભલે આવ્યા 500 એના ભેટમાં નંદલાલભાઈ જીક્યાળી 500 ભેટમાં મયંકભાઈ કાપડિયા 500 ભેટમાં ગોપાલભાઈ રાખોલિયા 500 ભેટમાં રમેશભાઈ નાકરાણી 100 ભેટમાં એ ગંગાવાના 500 અમિતભાઈ માણેકવાડાના 200 ભેટમાં ગોરધનભાઈ સિરાણા 500 200 વિઠ્ઠલભાઈના 200 હિંમતભાઈના 200 કનુભાઈ કાતરોડીના ભેટમાં 600 રોકડા આવ્યા હાલો થવા દો હાલ વગાડ ઘેર લીવર માર હા હા એ ઝૂલે ઝૂલે રે યશોદા મૈયા તેરો લલના ઝૂલે ઝૂલે રે યશોદા મૈયા તેરો લલના એ તેરો લલના મૈયા ઝૂલે પલના ઝૂલે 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 500 રૂપિયા શ્રીવીના હંસાબેનના હાલો હાલો 200 રૂપિયા કનુભાઈ ના ભેટમાં કાતરોડી એ વૈષ્ણવ બધા પ્રસાદ લઈને જાયજો આજે આનંદ મારે અતિ ગણો શ્રી ગોકુલ જય જય કારજો આજે આનંદ આજે આનંદ આજે
આનંદ મારે અતિ ગણો છે ગોકુલ જય જય કારજો ધન જસોમતી ધને જાયા જુગનયા દારજો હે ધન ધન નય સોમતી દિને જાણા જુગે નયા તારજો આજે આનંદ મારે અતિ ગણો રે ગોકુલ જય જય કારજો ચિંતા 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 200 રૂપિયા જીવન में નંદમોહન ભેટમાં 500 રૂપિયા ભરત પટેલ ભેટમાં ચતુરભાઈ ચાડિયા કેટલા 100 રૂપિયા 500 રૂપિયા ભાવિનભાઈ નંદમોહન ભેટમાં 200 અતુલભાઈ ના ભેટમાં અશોકભાઈ 200 ટીનાભાઈ मोहे लगी श्याम जगती दुनिया क्या जाने क्या जाने ओ क्या जाने क्या जाने ओ क्या जाने मोहे लगी मोहे मिल गए मन का बीत दुनिया क्या जाने ये हमें लगी श्याम से तीत दुनिया क्या जाने ये दुनिया बिहारो घर सुब सब सोरानी जो तिहारो घर सुब सब सो यहाँ सुनरी यशोदा तिहार डोटा को नातई जुन बार सोरानी जो तिहारो घर सुब सब सोरानी जो को करत वेद ध्वनि मंगल को गावो हसो निरग निरग मुख कमल नैन को आनंद प्रेम ये बोल सोरानी जो तिहारो घर सुब सब सो ओ निरग निरग मुख कमल नैन को आनंद प्रेम ये बोल सोरानी जो तिहारो घर सुब सब सो देतयसी सकल गोपी जन को गावो को हसो देतयसी सकल गोपी जन चिरजियो कोटि वरीसो परमानंद नंद घर आनंद परमानंद या परमानंद नंद घर आनंद पुत्र जन्म भयो जगतन सोरानी जो तिहारो घर सुब सब सो तिहारो घर सुब सब सोरानी जो तिहारो घर सुब वैष्णव कोई प्रसाद लीधा वगैरह जाए नहीं आ बोलवाना है 500 રૂપિયા કેશુભાઈ કરકરના ભેટમાં 200 રૂપિયા અરવિંદભાઈ કરકરના ભેટમાં 200 રૂપિયા નાનજીભાઈ કરકર ભેટમાં 200 રૂપિયા સૌજીભાઈ કરકર ભેટમાં 200 રૂપિયા કનુભાઈ કરકરના ભેટમાં 200 રૂપિયા અજયભાઈ કરકરના ભેટમાં અજયભાઈ બલ વલ્લભાધીશ કી જય